हेलो गाइस, स्वागत है आपरो एक बार बड़े न्यू वीडियो में। तो बज गई है सुबह री 9, फिक्स 9 बजी है और मैं नहा धो गया हूँ तैयार, क्योंकि आज जाणो खेत में। बोलो करी नाश्तो लेने दौड़ रही है। मैं तो बार बाजरी रोटी बनाई और बैंगन की सब्जी जीम ली और थोड़ो सो दलियो जीम लियो, नाश्तो कर लियो हूँ और 9 बजी है, खेत री तैयारी है। बरसात रे मौसम में रात रा भी गुदड़ है गिला हो जावे तो बारे पड़िया है पूरा ही। और सारो पड़ियो है भाई नोखण वास्ते। वो भी है बहुत खोली कोन, सारो तो बहुत है बारे लेकिन रह कोन। वो और खोली गाय सरे हुआ। ए मोर आ गया है बणु बना। सुख जी, सर जी, नमस्ते। नमस्कार, नमस्कार। सुख जी आ गया है काले, तो हथाई करी और हम पाछी रवानगी री तैयारी हो रही है। क्या हमें काफी वहाँ दूर है और लाडू और मैं आराम करी। लाडू हूती है, खाडो खोद हू गई है, क्यों बिनोड़ी जगह आती आराम। लाडू बैठी है? हैं? बैठी रहे तो हूँ जाओ। वो बैठी है, बैठी रहे। मोठ बैठा है, मस्त उगोड़ी फसल तो। और खेत मनो आगे गयो परो। मन के तो बे मत, मैं थोड़ो सो वीडियो मारे एडिट करियो और अपलोड करने वास्ते पहले रो बनाएड़ो है जिको। और आज बहुत ही ज्यादा है और रेतीली जगह है, बहते बहते थक जाओ। हाँ यार, ये लाडू लार लारे। लाडू आज गर्मी में परेशान हुए। और नजारो है मोरे अठे आ बाड़ है और ओ नजारो है खेतों रो, बहुत ही मस्त है, व्यू बहुत ही मस्त है। मारवाड़ में रेतीली जगह है, तवी लगाईड़ी है, मोठ और ग्वार बायड़ा है। अठे ट्यूबवेल है तो अठे बाजरी बायड़ी है, खेजड़े बहुत ही है मोरे अठे देसी। और मोर राजा आ गया, मोर धके धके चल रही है। तो मस्त है, सुहानो बोले जन मस्त लागे इनोड़ी जगह। ले ले। जूम ज्यादा हो गया। ये धरती माता हवाई अड्डा है। तो मैं प्रवेश कर दिया मोर खेत में और आ बाजरी है। काल तो निदौण करियो। इतनी इतनी करी है। और आज पासा आ गया हूँ गुडाई करने, सीधी रह गई है बाजरी। थोड़ो एक वीडियो आओ कोने वास्ते। थोड़ो सो कचरो ने बुआड़े जाए। तो मैं बाड़ दी हूँ और कुल मिलान ठीक ही है। तो मैं लागो निदौण करने, तावड़ो तप गयो। लो गाइस, 1:30 बज गई है तो मार लाडू प्यासी हो गई है पूरी। बोतल बाहर जुगाड़ कर और ये पानी पायो है, तावड़े में पतक गई, गिर गई कोनी। सिया जाल जाल बे है, पर हम कुत्ता के तोने के गर्मी में फटके घणा है। और मौसम आयो पूरो ही बादल छाईज गया, अबेर में सिया घणी आज मोर हकरो है। और मोरे 1:30 बजे साय आ गई है। मैं साय पी लियो 1:30 बजे, हम साय बजे उगा ली, लाडू ने पानी पा दियो, बोतल भर लेना है गिरियो जको। और ठंडो ठंडो मौसम है, करो घा घणो है, सारो है और बाजरी सीधी है। हिणिया बाडो और बुआड़े जो बे होने बाडो सीधी है तो हो जा है कचरो काढ़ियो जा। मोत है, बोंट है। हूँ चारो तोड़ियो गाय रे। जाओ ते ले जाओ काटो बाहर। फाइनली मोर निदौण पूरो हो गयो है पूरे खेत में। बाजरी दिख रही है सीधी सीधी है और पूरा हिणिया हिणिया बाड़ दिया करी, दो कट्टा भर दिया हूँ सारे रा। एक धके लेंगी फिर कबो और हूँ ले लो हम कही और पास जाऊँ घरे और आगे मिलो अगले व्लॉग में।